ना काय ना सुभाष हम्म सुभाष काय हे देला आणि पागल पळायला ए भल लागलो तुई हां ओम नमस्ते नमस्ते जगन्नाथ श्री राम लखन नमस्ते हर ब्रह्म चरण शरण नमस्ते मागो ठाकुराणी वर्ण नंदन नमस्ते आदि माता ब्रह्मांड वरुणी नमस्ते नमस्ते मागो सती सीता तुम्भर पाद शरण मति चंद्र गुरु तन्न गुरु वर्ण गुरु माता गुरु पिता गुरु विद्या रखो बाहर रखो दाता गाता क्षमा करो इंद्र चंद्र वरुण कुबेर निराकार निरंजन साक्षी गोपाल कल्याण जगन्नाथ ग्राम देवी ठाकुराणी हृदय कुछ मागो शरण दुख लोक साह होती प्रभु भगवान पका tu peka ha roh tinta pilar tokin motto ପରିସ୍ରା ତ ହିସାବ ତ ଠିକ୍ ଅଛି ସାର୍ କେତେ ବର୍ଷ ଟକି ମନର ହଁ 2 ବର୍ଷ ପାଖାପାଖି ତ 2 ବର୍ଷ 3 ବର୍ଷ 5 ବର୍ଷ ହଁ ହେତିକି ତ ହଁ ठीक हाँ कहीं परिश्रम मुख्य दरकार ठीक अच्छे महागौ नमस्ते नमस्ते जगन्नाथ श्री राम लखन नमस्ते हर ब्रह्म चरण शरण नमस्ते महागौ ठाकुराणी वर्ण नंदिनी नमस्ते हाथ जड़ नमस्ते नमस्ते महागौ सती सीते सती सीता तुम्भर पाद शरण मति चंद्र गुरु थन्न गुरु वर्ण गुरु मागो तन्न गुरु वर्ण गुरु माता गुरु विद्या गुरु सर्वगुरु मंत्री गुरु जंत्री गुरु तांत्रिक गुरु वैष्णव गुरु सन्यासी गुरु परमहंस गुरु हरिद गुरु मातिया गुरु पेटिया गुरु कंध गुरु गुरु लहर गुरु सर्व विद्या गुरु तुम्हारे पाद शरण इष्ट देव विघ्न राज भगवान गणेश भगवान विघ्न नाशन गणेश भगवान कुल इष्ट देव लक्ष्मी नारायण कुल देवी सात भौणी पितृदेवी देवता महागो स्थान देवी देवता महागो कुल देवी महागो कुल ऋषि देवता गण महागो कुल देवता गण महागो स्थान देवी देवता गण महा भैरव भैरव मागो शिवा क्षमावती मागो दुर्गति हारिणी पाप हासिन मागो पाप हारिणी मागो मंदार फूल मागो सुशोभित पाऊ मागो मंदार फूल को मागो मंदार फूल को मागो तुई मागो भल पाऊ मागो मंदार फूल मागो विजय करू थो बामे खपर डाणे काटी धरी भ्रमण करू मागो निशा भोग राति तोर सेवार मागो 64 अग्नि तुई शिव तुई दुर्गा तुई कांतिनी लक्ष्मी सिर उपरे जगत निस्तार करू घर घर पशि मागो पुण्य आदि करू आदि शक्ति बोले नाम तो पार्वती ढंग जात मा दक्षिण भुवती रक्त बीज मई समाग जब घंट मले हैक रखली पृथ्वी चढ़े खेचरी बुचरी माग तुम ईश्वर नारी स्वर्ग को रखली देवनाश करी सुनाई रूपाई तुई काली भद्रलाई नाना स्थाने नाना रूप धरु मामाई खट खटंती सी चंडी विमलाई भांखिरलु गिरिजा बोलाही तोर महिमा प्रभु शिव गोचर काही जानी मागो अज्ञान पामर जप तप न जानी इन मति गति केवल तुम्भ पादे मागो पड़ू होठी शरण मागो सखा सदर बंधु बल नाई मागो विपत्ति काल मागो साहा होई मागो आदि मागो सुभाष मागो मुधली मागो आदि मागो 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 गुरु माई गुरा मागो आदि तारो मागो भय भौरी जंत्र मंत्र जंत्र लुटा मागो तुई आदि सर्व कार्य सिद्धि कलु मागो तुई आदि मागो जेते पड़ियो तु मागो काल गंध पड़ियो तु मागो नष्टि पड़ियो तु मागो कुष्टि पड़ियो तु मागो अहंकार पड़ियो तु मागो कुथर पड़ियो तु मागो मड़ी मोसाने पड़ियो तु मागो छुटी मुटी कानी कोदी हगुरी मुती भाया भौरी गर्भ लुली पेटो गुली संचाई बिंचाई बार डांगुआनी हाथ बाट रत नाई बांकी तुंडी माघो तुई आदि माघो पंचमुखी सती सीता वन दुर्गा माघो तेलुगुड़ी माता हिंगलाजिनी माता दंतेश्वरी माता मौली माता रति माता गुरुवारी माता भगवती माता सरला माता तुई ब्रह्माणी रुद्राणी इंद्राणी माता जगत पिता माघो सृष्टि स्थिति प्रलयकर्ता माघो इंद्र चंद्र वरुण कुबेर निराकार निरंजन कुदियते बेले पड़ीला घोर विपद मागो बहन हईक मागो रखिल मागो तार पूर्ण कल काम मागो नागो फास बंधन मागो पुटाइल मागो दुष्य दुष्य मागो तो नाम बैले विपत्ति न थाय मागो तो ते आश्रय कले मागो आदि सुवास मागो तुम्भ नाम धरी ध्याय ओठी मागो मागो मंदार फूल दे ओठी मागो फूल चाउल मागो फूल पढ़ा पानी चाउल मागो जा दे उठी मागो तु आदि निश्चय मागो विजय करिथिबु मागो सुवासर मागो जेते दुष्टि मुष्टि अहंकार कुचर मरी
મસાન ભાયા બાવડી ઉલટા ફૂલટા માગો આજી મારે જેતે થીલું માગો તુઈ આજી તોરો ઓછો માગો તોરો ઓછો લેતા ઓછો દીધી હતી માગો તુઈ પોષણ ହେଇଥିବୁ મારે ભૂખ બોલી ખાଇବୁ ନିଦ ବୋଲି ଶୋଇବୁ କର୍ମ କର୍ମ ଦାତା ଦେବୁ ମାଗ ତୁଇ ଆଜି ଭଗବାନ ସକଳ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧେ କରିବୁ ମାରେ ତାର ମନ ବାଞ୍ଛା କରିବୁ ତାର ପୁତ୍ର ପୁତ୍ର ଆଦିର ମାଗ ଆଜି ସର୍ବରିଷ୍ଠା ମାଗ ଶାନ୍ତ କରିବୁ ଗ୍ରହରିଷ୍ଠା ମାଗ ଗ୍ରହରିଷ୍ଠା କପରିଷ୍ଠା ମାଗ ଆଜି ରବିଚନ୍ଦ୍ର ମଙ୍ଗଳ ବୁଧ ବୃହସ୍ପତି ଶୁକ୍ର ଶନି ରାହୁ କେତବ ମାଗ ସର୍ବଗ୍ରହ ମାଗ 7 ବା 27 ନକ୍ଷତ୍ର ମାଗ ଶାନ୍ତି କରିଥିବୁ মাগ তুই কালী মাটি গরি মাটি মা সোনা মাটি রূপা মাটি থিকট মাটি ভিকট মাটি ধন্নি বন্ধা নিবার ধাই নিবার ধন্যবার বুঝনার সার গঙ্গারাম ভঙ্গারাম ভৈরি সেনে দেবী বাবু চমরিয়া লঙ্কা ভৈরি গর্বরাই মণি শঙ্কলায় মারে তুই বুড়া ভৈরব নবা ভৈরব শুক্র ভৈরব উল্টো ভৈরব পাল্টা ভৈরব মাগ নিদ্ধা ভৈরব মাগ অষ্ট ভৈরব মাগ চৌরাশি ভৈরব মাগ চৌষঠি যোগিনী মাগ বাঘুনি বীর মাগ মাগ টুয়া টাঙ্গল মাগ পাঙ্গল লৌলাই দেবী মাগ তুই সাত বলি পঞ্চমুখী সতী সীতা মাগ নুয়া কোটি গর্ভরাই ঠাকুরানী ভৈরব দেবতা মাগ তুই ভৈরবী দেবী দেবতা মাগ তুই মাগ প্রজা রাজা প্রজা রানী রাজা রাজা মাগ তুই আদি ভীমা রাজা ভীমা রানী মাগ কন্ধ রাজা কন্ধ রানী মাগ কিটাই পত্র সৌনি মাগ তুই আদি মাতা আদি পিতা তো পাধে পড়ু উঠি মাগ তুই প্রসন্ন হইথিবু মাগ তোর দয়া মাগ রখিথিবু মাগ তোর দয়া রখিথিবু মাগ তোর কৃপা রখিথিবু মাগ আদি মাগ তোর কৃপা রখিথিবু মারে আদি তোর পুত্রর মাগ যাবত বিষয় মাগ কলার দোষ নাই মোল্লার মন নাই তলে পথি ফল খাইবার নর হত্যা গো হত্যা ব্রহ্ম হত্যা বালক হত্যা 10 লাগে 7 ভৌনি তেলুগুনি কালী সুন্দর করিয়া হাড় ভাই ধন ভাই যন্ত্র ভাই মন্ত্র ভাই কালীগঞ্জা বীরগঞ্জা 21 ভৌনি মাতা শুক্লা কুটুমার ফাল্গুন পূজা রামবেরা শান্তরা পরি মাগ তুই মাগ রাত্রি মাই দ্বার মন্দির জ্যোতি সাহ গুরু ধুমা মেষ পুরুষ মিথুন কর্কট সিংহ কন্যা তোলা বিছাদন মকর কুম্ভ মীন 7 ବା 27 নক্ষত্র যোগ করণ লগ্ন কাল বেলা 12 বেলা মহেন্দ্র বেলা শুভ বেলা শুভ বেলার মাগ যেতে শুভ হচ্ছে মাগ তুই যেতে পড়ি হচ্ছে মাগ তুই আদি শীতল মাতা শীতল পড়ি মাগ আদি পঞ্চমুখী সতী সীতা বন দুর্গা তেলুগুনি মাগ তেলুগুনি মা হিংলাজিনী দন্তেশ্বর মাউলি মাতা রতি মাতা 21 বনি মাতা 7 বনি মাতা 100 মাতা আদি যেতে মাতা মাতা তুই আদি রিধি জীবু বুঝি জীবু মাগ যে বাটে আসলু মাগ তুই সে বাটে জীবু মাগ শত্রু মাগ শত্রু আপদ বিপদে মাগ তুই সর্ব টাড়িবু মাগ আদি রোগ ব্যাধি মাগ ভয় ভৌলি যন্ত্র মন্ত্র তন্ত্র গুণী গাড়ি মাগ আদি সর্ববিদ্যা মাগ পানি ফটকা মাগ করিদেবু মা আদি প্রসন্ন করিদেবু মাগ পুত্রর মনকামনা মন পূর্ণ করু মাগ অচল সম্পত্তি দেবু মাগ ভক্ত জনকর মনকামনা নিশ্চয় পূর্ণ করিবু ভোগ বল খাইবাক দেবু নিদ বল সৈভক দেব কর্ম কর্ম দাতা দেবু মাগ বল দেবু বপু দেবু বিদ্যু যাইব অষ্ট সিদ্ধি নবদিদ্ধি দাতা দেবু মা আদি সর্বগ্রহ ব্যাধিকে মাগ দূর করবু মাগ কষ্ট অবিষ্টাশনি রাহু কেতু সর্বগ্রহ শান্ত করিবু মাগ তুই যোগ মুনিঙ্ক আজ্ঞା মাগ সর্বগুরু আজ্ঞା মাগ পোষণ হইতু ঠিক ଅଛି ଆଶା ସିମୁତକୁ ଟିକେ ଘାଟା ଆସ ତ ସିମୁତକୁ ଟିକେ ହଁ ଆଶା ତାକୁ ଶୋଇକି ନାକରେ ସେ ମୁଠକେ ନାଇକି ତାର ନାକରେ ରଖା ତ ହଁ ତାର ନାକ ଲଗେ ରଖା হ্যাঁ ଯେମିତି କୁଟା ମନେ ନା ଯାଏ ହେ ଟିକେ ବାଛି দি আসলে কুটা মনে বাছি দি আসলে পড়ি যাইছি নাক ভিতরে যাইছি না গলাপটা नाक बार पका 3 टुपा पका ठीक है ना हाँ नाक समान कर पड़ा करना गादा गादा ना ढाल 3 टुपा लग ढाल ना ढाल नाके गला हैं नाके गला कि नहीं गला गला तो
ହଁ କେତେ ଟଙ୍କା ପକେଇଲୁ ହଁ ପକା ଟିକେ ଟିକେ ପକା ନା ବେଶୀ ବେଶୀ ନା ପକା ଖିଣ୍ଡି ଖିଣ୍ଡି ପକା ଖିଣ୍ଡି ଖିଣ୍ଡି ତ କାଠି ଧରଲେ ଟଟି ପିଟି ପାପୁଡ଼ି ଦେତା हाँ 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 3 टोपा पकेगा पुठी ହେଲା କି ବସା ଚିତା ଟିକେ ଲଗା ଲଗା ଟିକେ ଚିତା ଲଗା हाँ ताकि टोपा लगा समान नाक टिप लगा ना हाँ ऊपर टिके आग दुई आग हाँ टोपा सीट लगे हाँ हाँ हला मुंडे टिके थीचा हाँ ताक खाइबाक दे ने हाँ ହେଲେ ଔଷଧ ଜଳିଲାନି ଜଳିଲାନି ସେଟା ମୁଁ କହିବି आगे मीठा मीठा लाग 3 रकम बहाना करती है হয় 3 রকম मंडी पत्थर पत्थर को करती है महापुर प्रार्थना कर दे प्रार्थना कर चाउल 2टा पका चाउल 2टा पका पका ओम मागो श्री जय जय मामय मंगला चला तिथ मागो सिंदूर मुंडी सर्वजन कुंडल नाशाय गज मति अस्तर पैर कल्पर काति रंग पुष्प कला शोभना का डमरू बजाय गण गण तोर सेवन मागो चौसठ जगनी तुई शिव तुई दुर्गा तुई कांतिनी लक्ष्मी सिर पर जगत निस्तार करो घर घर पर मंग पुण्य आदि करो आदि शक्ति नाम तो पार्वती तंग जाता मा दक्षिण भगवती रक्त विधि वैसार वंगन तमले हैक रखलु पृथ्वी चले खेचर बुचर मागो तुम ईश्वर नारी सर्व रखलु देवनाश करी सुनाई रूपाय तु कालु बदला नान ताना नाना रूप धर्म मामय खट खट देशी चंडी विमल भयंकर गिरजा बल तर महिमा प्रभु शिव गुचर काई जानी ज्ञान पाम जपत मन जानी हिनुमति गति मागो तुम भव पादे पड़ुवती मागो शरण मागो पुत्र मागो सर्व रिष्टा कष्टा विष्टा शनि राहु केतु पुरा मागो आदि बाया बाउली जंत्र मागो राहु केतु रवि ग्रह चंद्र ग्रह मंगल बुध बृहस्पति शुक्र शनि राहु केतु मागो सर्व ग्रह शांत करियो मागो भोग बोली खाइबा निध बोल से देव कर्म कर्म दाता देव मागो सकल का दिय सिद्ध करू मागो दशा दशा क्षमा करियो मागो भूल थे क्षमा करियो मागो पुत्र महा तु साहय छु मा सका सत बंधन सहाय तु भगवान